तोर छोटे भाई संभाल लेबे। ओला का होगे? का संभाल लेबे बोलत हे? ओकर 7 साल पुराना प्यार रहिस भैया, वो संभाल लेबे, वो कुछ कर मत ले। ओकर गर्लफ्रेंड के शादी होवत, ओला बहुत दुख होइस होही। देख भैया, वो कैसे कैसे हरकत करत हे, सदमा उदमा पड़ के तैसे लगथे वो। दिल बनाए काबर मोर भगवान, दिल के टूटे म नैना बहे नदी के समान। अपन आप ला संभाल भाई, एक लड़की के चक्कर में तैं अपन आप ला बर्बाद मत कर। मैं तोर इलाज करवाहूँ, तैं पहली जैसे ठीक हो जाबे। मोला का होथे, तैं मोर इलाज करवाबे, हैं? तोर गर्लफ्रेंड के शादी होवत तेकर दुख म तैं हा बइहा हो गे हस, पगला हो गे हस, अजीब हरकत करत हवस, हवा में बात करत हवस तैं हा। तोर इलाज करवाए लगही, मैं करवाहूँ तोर इलाज, तैं चिंता मत कर। अरे मैं एमा बात करत हंव, नवा सेटिंग पटाए हंव, पुराना वाली के तो शादी हो गे। लंडवा थोड़ी घूमा तोर कर। हाँ, चल भागे मेरे भाग। क्या करूं मैं इसका, क्या करूं?